DJ Manu, रसूलपुर। श्रोता बंधु लोगन से पूरा उम्मीद बा कि आप लोग पसंद कइले हमन पसंद करी हम भी बेटे गदल का अंदाज बाई हमारे दिल का हरकत बा कैसे लाल हम बानी पातर जी मोट बानी रहुआ दिल भितरिया ले चोट बानी रहुआ हे राजा हम बानी पातर जी मोट बानी रहुआ दिल भितरिया ले चोट बानी रहुआ जोर से भीतर बाहर मोड़ से सैया कोई दिया दुखाता जोर से DJ Manu, रसूलपुर।